जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो लगभग 3 महीना के बाद मैं यहाँ वीडियो डालत हूँ। बहुत झन इंतज़ार करे हो, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। बहुत झन कमेंट करे हो। मैं तो वाईटी स्टूडियो मतलब भी डिलीट कर दे रहे हूँ संगवारी हो। बाकी अभी जब मैं खोले हूँ ना, अब वीडियो बनाना है ये करके, तो इतना झन के कमेंट आहे कि पूछो ही मत। और ना सब झन, बहुत झन मन जेन चाहने वाला रहिस हे, तेन मन है ना पर्सनली मैसेज करे व्हाट्सएप में कि दीदी ते वीडियो काबर नहीं बनावत है, जल्दी से बना, इंतज़ार करत हन, ऐसे करके। तो संगवारी हो, फाइनली अब मैं हा वीडियो बनाहूँ। और बहुत झन के क्वेश्चन रहिस हे कि बंद कर दे हस का ते हा बनाना, ऐसे करके। तो नहीं संगवारी हो, बंद नहीं करे हूँ, बस थोड़ा सा गैप ले हूँ। बाकी मोर लाइफ अपडेट थोड़ा सा देना चाहत हूँ आप मन ला कि का रीज़न रहिस हे कि मैं हा थोड़ा सा गैप कर दे रहे हूँ। तो आप मन ला शुरू से बतात हूँ तो अच्छा से समझ आही आप मन ला। बाकी वीडियो पूरा देखो संगवारी हो, कल से मस्त डेली व्लॉग आने वाला है और डेली डेली व्लॉग करबो, है ना। तो सबसे पहला रीज़न, जब मोर दुकान ओपन नहीं हो रहिस ना, ओकर से पहले के बात बतावत हूँ। मैं व्लॉग कंटिन्यू बनावत रहे हूँ, आप मन देखे हो, शादी वगैरह वाला व्लॉग देखे हो। ओकर बाद ना एक ठो शादी के रहिस संगवारी, मतलब कि ना दो तीन ठो व्लॉग बने बुनाए रखाए रहिस हे व्लॉग। फिर एक ठो शादी में गे हन, फिर वहाँ पता चलथे कि मोर दादी के डेथ हो गए ऐसे करके। तो संगवारी, मोर दादी अभी नहीं है, मतलब गुजर चुके हैं 5 फरवरी के। तो फिर मैं शादी में गे रहे हूँ, वहाँ पता चलिस हे कि ऐसे ऐसे हो गई ऐसे करके। फिर हमन शादी छोड़ के हमन तुरंत गाँव गए हन। तो फिर वही में मतलब कि दादी से ज़्यादा मैं कनेक्टेड रहे हूँ, दाई से। फिर मैं हा वही चक्कर में वीडियो वीडियो नहीं बना पात रहे हूँ। और ओकर बाद ना जेन वीडियो भी रहिस ओला मैं डिलीट कर देव, मन नहीं लगत रहिस मोला। ओकर बाद जैसे जैसे आगे बढ़े हन, फिर ऐसे शॉप ओपनिंग होइस हे, त ओमे चलो करके डाले हूँ संगवारी हो। फिर मैं हा होली के वीडियो डाले हूँ लास्ट, हिया के फर्स्ट होली से करके। अब मतलब ओकर बाद ना मन नहीं लगत रहिस हे, फिर समय नहीं मिलत रहिस, ऐसे ऐसे हो गए रहिस हे। दुकान ओपन होइस ओकर बाद बिल्कुल भी समय नहीं मिल पावत रहिस हे, एकदम अस्त व्यस्त हो गए रहिस संगवारी हो हर चीज़। अब मोर बेटी आ चुके है, ये देख सकत हो, वो दे गोटी लेके आ चुके है, है ना? ये ले पकड़। हाँ जा भाग। ए गंदा, नहीं खाते इसको, चल जा, इसको फेंक के आ जा बेटा, जा। वेरी गुड बोलूँगी फिर, जा। हिया से भी मिलाहूँ संगवारी हो मैं, है ना। हिया भी बहुत बड़े हो गए हैं, 1.5 साल के हो गए हैं हिया हा। और ओकर बाद शायद आगे मोर बेटी, इली लल्ला, लल्ला हाय बोल दे बेटा, हाय हाय। अरे रे रे रे, हिया बोले ले भी लग गए संगवारी हो। ये देखो, ये देखो, अभी ना इतनी खेलत हे, तेकर वजह से हरे थोड़ा से टिक्की की मिट गई। हाँ दीदी। हाँ संगवारी हो, देखो हिया बैठ गए जगह। अन्ना, अन्ना, अन्ना। 10 रुपया में क्या मिलेगा? क्या मिलेगा बताओ आप? क्या मिलेगा 10 रुपया में? 10 रुपए में चिप्स कुरकुरे मिलता है, खाते हो ना? जी। जी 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 जी। तो जाओ ना बेटा, मैं वीडियो बना रही हूँ ना लल्ला, वीडियो बना रही हूँ बेटी। तो संगवारी हो, ऐसे वैसे ओकर बाद मैं हा वीडियो, हाँ, ओकर बाद मोर पूरा लाइफ पूरा अस्त व्यस्त हो गइस हे। दुकान आना, दुकान देखना, घर के काम, हिया, ऐसा टाइप से वैसे। वो टाइम अच्छा ये रहिस हे कि माँ मन दोनों झन आके ऐसे हेल्प कर देवत रहिस हे, तो बहुत सारा चीज़ निपट जावत रहिस हे। फिर कौन कितना दिन रही है ना, ये भी बात है। तो फिर धीरे धीरे करके हर चीज़ एदे मैनेज होइस संगवारी हो, नहीं तो देखो कुछ घर के कुछ काम नहीं हो पावत रहिस, मतलब खाना बने और बाकी चीज़ नहीं हो पावत रहिस हे, बच्चा ल भी हैंडल करना रहे, दुकान भी टाइम में आना रहे, तो ऐसे ऐसे करके इतना सारा प्रॉब्लम रहिस हे। बाकी अब मैं ये चीज़ एंजॉय भी कर रहे हूँ और टेंशन भी लागे है क्या कर रहे हो ऐसे करके, लेकिन कोई नहीं, सबके ज़िंदगी में इतनी प्रॉब्लम आथे। बाकी ये अच्छा वाला प्रॉब्लम रहिस है ना, काबर कि दुकान खोले रहे हूँ, ओकर सेती मैं बिजी हो गए रहे हूँ इस टाइप से। तो फिर सब चीज़ हो गए संगवारी, सेटअप हो गए, मतलब कि ना पहले तो मैं ना कुछ जैसे खाना बनतिस तो झाड़ू पोछा नहीं हो पावत रहिस हे घर के, ऐसे ऐसे चीज़ हो जात रहिस, तब मैं वीडियो ही कहाँ बनाते हूँ, है ना। तो वो चक्कर में हो गए, ओकर बाद दुकान आना, घर जाना, ऐसे ऐसे चलत रहिस हे। अभी भी वही है, लेकिन अब थोड़ा रूटीन आ गए हे भाई। मैं हा टाइम में सब चीज़ हो जाथे, ऐसे होते, वही अभी अब थोड़ा बड़े हो गए तो संभल जाथे। तो अब ठीक है संगवारी हो, नहीं तो वही इतना परेशान करे, 1 मिनट मैं अकेला नहीं रहूँ, ऐसे सोचे हुआ, मतलब 1 मिनट भी नहीं। काबर कि ओला आदत हो गे रहिस ना मम्मी अउ दोनों माँ के रहे के, तो फिर ना ओला एकदम एक कनिक नहीं छोड़ सकत रहे हो। अउ ऐसे भी रहिस हे कि गर्मी बहुत ज़्यादा रहिस हे, तो दुकान में भी बहुत ज़्यादा वो रोवय, तो ओकर सेती मैं भी परेशान रहे हो। तो यहाँ भी एसी लगा है, तो अब सब ठीक है, मैनेज है। अब जाके हमर लाइफ है रूटीन में आई संगवारी हो, सब चीज़ टाइम टू टाइम होवत हे। तो अब मैं सोचा हूँ कि अब मैं कंटिन्यू कर लेता हूँ व्लॉग ला, काबर कि आप मन भी इंतज़ार करत हो। अउ मैं ना व्लॉग ला छोड़ना भी नहीं चाहूँ संगवारी हो, व्लॉगिंग ला छोड़ना भी नहीं चाहता हूँ। मैं ह कंटिन्यू करना ही चाहत हूँ, काबर कि एकरे से ही मोला पहचान मिले। बहुत झन बोले, "दीदी, तेहा कैसे बंद कर सकता है, तोला एकरे से ही पहचान मिलिस हे," करके। तो हाँ संगवारी हो, एकरे से ही मोला पहचान, अब यहाँ तक भी मैं एकरे ही वजह से आए हूँ। तो मैं ह कभी व्लॉग ला नहीं छोड़ सकूँ, है ना। बाकी गैप ले हो ना, तेन बहुत ज़्यादा जरूरी रहिस मोर लिए और बहुत अच्छा भी लगिस मोला। हाँ, लगे तो मैं व्लॉग नहीं कर पावत ऐसे करके, लेकिन कोई नहीं संगवारी हो, थोड़ा सा रेस्ट लेना भी ज़्यादा जरूरी है, है ना। हर चीज़ हटर हटर करत रहिबे त फिर दिमाग खराब हो जाथे, तेकर वजह से। बाकी अब सब ठीक है, सेट है, अब आही आप मन के व्लॉग, है ना, आप मन के लिए व्लॉग। हिया के मस्त मस्त एकदम एक से एक नौटंकी करथे संगवारी हो, का बतावा। तो चलो, अब कल से हमर मन के व्लॉग आही। ये रहिस हे लाइफ अपडेट। अब पीछे में साड़ी रखाए तेकर बारे में कोनो मत पूछो, ठीक है? काबर कि मैं साड़ी से रिलेटेड एमा वीडियो नहीं डालत हूँ, मैं सिर्फ व्लॉग के रिलेटेड वीडियो डालत हूँ। अब मोला ई जगह लाइटिंग अच्छा लागिस हे, तो मैं ही मेर बनाया हूँ। काबर कि मैं लाइफ अपडेट के बारे में बोले कि का चलत हे, इसे आप मन के तक रखा, ओकर बाद व्लॉग बनाओ, इसे सोचे रहे हूँ। तेकर सेती मैं ना घर में बोल नहीं पावत, मतलब कि घर में सोचा हूँ मैं, तो घर में कर नहीं पावत रहे, तो सोचे हूँ चलो आज दुकान में कर ले करके। बहुत दिन से सोचा था बनाऊँ, बनाऊँ, ओकर बाद वीडियो बनाऊँ इसे करके, लेकिन चलो आज हो गए, कोई नहीं। जैसे भी तो संगवारी हो, अब मया दुलार बनाए रहू, आप मन ह प्यार सपोर्ट सब चीज़ करू, सब चीज़ के आप मन ले जवाब मिलही धीरे धीरे, पूछू आप मन ह, हर चीज़ के जवाब देहूँ मैं, ठीक है। तो चलो संगवारी हो, अब नेक्स्ट व्लॉग में मिलथन, कल वाले में इंटरेस्टिंग रही, का है मोर रूटीन, सब आप मन ला पता चली रही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।